झूठे भइल बाबिया रोज मारो तानिया हमर कइले बाटे चढ़ली जवनिया तबा। झूठे भइल बाबिया रोज मारो तानिया हमर कइले बाटे चढ़ली जवनिया तबा। अपन से कहीं तब करे न डराई 2:30 बजे पढ़े बोलो मुआ पढ़ाई 2:30 बजे पढ़े बोलो मुआ पढ़ाई 2:30 बजे। कतनो देखाई आधा आधा रात के भोरा वाले कोराम में सूते न जात के। कतनो देखाई आधा आधा रात के भोरा वाले कोराम में सूते न जात के। कहियो न करता वे मछरी फराई 2:30 बजे पढ़े बोलो मुआ पढ़ाई 2:30 बजे पढ़े बोलो मुआ पढ़ाई 2:30 बजे। मन करे फेंक दी तूरी कलम के रहल का फायदा बेदर्दी बलम के। मन करे फेंक दी तूरी कलम के रहल का फायदा बेदर्दी बलम के। जगत भी जोश दहिया लेता है मड़ाई 2:30 बजे पढ़े